बनल बिया माई बनल बिया माई छौरी नौने साल के उम्र में बनल बिया माई। साचो एगो बतिया कहतानी भाई साचो एगो बतिया कहतानी भाई सुन के बतिया आबतारू आई। छौरी 9 साल के उम्र में बनल बिया माई छौरी 9 साल के उम्र में बनल बिया माई छौरी 9 साल के उम्र में बनल बिया माई बनल बिया माई बनल बिया माई। कल युग के चरण सीमा होखे लागल अंत हो भाई बहिन के रिश्ता कइले बा कलंक हो कल युग के चरण सीमा होखे लागल अंत हो भाई बहिन के रिश्ता कइले बा कलंक हो। करम ऐसन बाकी केहू गुसाई करम ऐसन बाकी केहू गुसाई सुन के बतिया आबतारू आई। छौरी 9 साल के उम्र में बनल बिया माई छौरी 9 साल के उम्र में बनल बिया माई छौरी 9 साल के उम्र में बनल बिया माई बनल बिया माई बनल बिया माई छौरी 9 साल के उम्र में बनल बिया माई। सोशल मीडिया पर एकरे बा चर्चा सेठी रविंदर खोले ओ कर परचा सोशल मीडिया पर एकरे बा चर्चा सेठी रविंदर खोले ओ कर परचा। कैसन रहे दोगला भाई कैसन रहे दोगला भाई सुन के बतिया आबतारू आई। छौरी 9 साल के उम्र में बनल बिया माई छौरी 9 साल के उम्र में बनल बिया माई छौरी 9 साल के उम्र में बनल बिया माई।